हाय सांगने जुती आशारे आम घरे आज कौन कौन सब आणिक आसुँच आम घर लोक आ कौन कौन आनी चलते देखा आपण मान घर सब जुती आशा आसीजी आमर आज आणिक आसुँच देखा चलते कौन ये डेरी है बा आई कौन कौन आसी बेग रु सब काढ़ी देखिया को गाड़ी आमिष पड़ी जुती औषध हवा कथा काली मंगलवार बोले कि आमिष फामिष किसी पड़बन ना हाँ हाँ कल सोमवार केते सारा दिन बहुत टेस्टी सांग मैंने आज आम घर आसी बापा बो खाइबे कि बाहर मकिया है खाइबा चलते देखिए कौन कौन खाइबा मो पु आनी मार्केट मुझे माछ तरकारी डाली भजा मिक्स भात से जाई निजे जाई आला गला जेजर आईर खाइबेनी आम घरे मुझे होटेल रू मिले आनी तू कहीं खाइबू तू कहीं आज खाऊनु कहीं ओह नाती है सी खाली पोछा मुझे खाली पाट कनारे बरा तरकारी खाइन ना भात खाइबनी बापन जाम जेजर छाड़ी आसबू चल चल पड़े बो बापा एने पड़ेले कि खाइले सी तो झील घरे के खाती पूरी डिस्ट लोक के झील बाहर कले झील घरे से किसी खाती खाइबा मगिया होता कि से खाइले पड़ेले से खाइबा को आज किए खाइबे देखियो भजा माछ महुर काकुड़ सलाड भात भजा माछ तरकारी नहीं हाँ खाई दिया आप तो जानी निश्चिंत झील जो झील शाशु घरे बापा माँ मैंने केवे भी खाती आ मो बापा बो भी जिते थर भी आसती आम घर को केवे भी खाती आम घरे खाइए मगिया हम बाहर खाइबे ना जमा भी खाती जलखिया करके टिफिन कर मार्केट आसला बेले मार्केट रे खाई देके आसी खाइले एमती भी सी केवे भी मो घर खाती जिते थर भी आसती केवे भी खाती से खाइले मो मन भी से बहुत दुख हुए मो बो मो बापा मामू खाती कौन कह